नमस्कार। बिहार में चुनाव के घोषणा हो गलो और घोषणा के बाद सब दल आपस में जो है प्रत्याशी के नाम के सूची बनाने में लग गलथुन है और कर बाद जो हो कि 2-4 दिन में सब प्रत्याशियों के नाम की भी घोषणा हो जी। तो और जो 16 मैंने कहल जा रहे है कि जे 6 नवंबर के और फिर जो है वो 11 नवंबर के चुनाव होते यानी मतदान पड़ते, मतदान के दिन तय होले है और 14 नवंबर के नतीजा आ जीते। अब एकरा से अब लग रहले है कि महज मामूली 35, 36, 37, 38 दिन में सब कुछ पता चल जीती कि बिहार में 5 साल सत्ता करे के अधिकार कौन पार्टी के मिल रही, कौन नेता के मिल रही है, कौन ना। लेकिन अभी तक एनडीए हो, चाहे वो जदयू भाजपा हो, चाहे राजद कांग्रेस हो, सब के यहाँ सीट के लेकर के सिर्फ उटव्वल या मन मनव्वल या झगड़ा लड़ाई सब धीरे धीरे अंदर में चल रहले। अब कहे के बात है कि सब जो है सब दल के नेता चाह रहलथिन है कि उनका अधिक से अधिक सीट मिलो, अधिक से अधिक जीत करके विधायक बनथिन और बाद सरकार बनाने में उनका सुविधा होती। लेकिन सवाल है कि नीतीश कुमार जो मुख्यमंत्री हथिन उनकर खिलाफ जो विपक्ष के माहौल बनावे के चाह हले, वो माहौल बनली कि नहीं यह भी तो देखे के सवाल है। नीतीश कुमार 20 साल से बिहार के मुख्यमंत्री हथिन और उनकर खिलाफ विपक्ष के जिस तरह से जनता के बीच में चाय जाय के चाह हलै उस तरह से विपक्ष पहुंचलै, तो जनता भी सवाल कर रहले है कि तू खाली कह रहलू है कि हम करबे। नीतीश कुमार कह रहलथिन कि जे हम जे कहलिए वो करके दिखेलिए। जितना हमरा पास संभव हलै, संसाधन हलै ओकरा में हम करके दिखेलिए। जितना पूंजी रहती उतने में न कुछ काम होता है। पूंजिया जितना रहते जरा पास 100 रुपया है तो 100 रुपया के काम करती ना, जरा पास 1 लाख रुपया तो 1 लाख के काम करती। तो बिहार के नीतीश कुमार तो पहले से कहते कि गरीब राज है, तो गरीब राज है तो गरीब राज बिहार काहे होले। अब 2000 में बिहार से बट करके झारखंड अलग चल गलो तो खनिज संपदा तो सब झारखंड में चल गलो, तो बिहार में बचलो कौन चीज? वही बाढ़ सुखाड़ जे हो, धन खेती या जितना खेतियर फेतियर यही सब तो हो, कोई कर कारखाना तो हो ना। ओकरा में बिहार के विकास करे के ही तो ओकरा में बिहार कितना विकास करते, ओकरा में बिहार कितना विकास करते। तब वही नीतीश कुमार 20 साल में जितना उनका से हो सका हलै वो कहा हथिन कि वो हम कैलिए है, जितना संभव है वो नौकरी भी दिलथिन। अब ये सब जब विपक्ष जो है कि जिस तरह से अगर न कैलथिन है नीतीश कुमार तो वो साबित करे के है जनता के बीच में जा करके प्रशांत किशोर जैसे प्रयास कर रहलथिन है कि जस ई न होलो, ई न होलो, ई न होलो। तो ई सवाल है कि ई न होलो, ई न होलो, ई न होलो, तो तू ही आज वो तो सत्ता में तो कहाँ से करबू? तोरा पैसवा कहाँ से ही तो? तोरा तो पैसवा मिल जा रहा हो तो सलाह देहू, मशविरा देहू, कहू कि सरस्वती के और लक्ष्मी के जो है तोरा पर कृपा है तो तू 2 घंटा में सलाह देवे के 10 लाख, 10 करोड़, 20 करोड़ कमा लहू। तू 3 साल में 4 साल में कमा लहू 241 करोड़ रुपया, तो 50 करोड़ टैक्स दिल हुआ, जीएसटी दे दिल हो। तो ये इतना कमाईती वही आदमी दे सका ही ना। लेकिन सवाल है कि जो राज्य सरकार के जितना पैसा है तो ओकरे में विकास होती ना। 14 करोड़ जनसंख्या है, 14 करोड़, 3-4 करोड़ लोग बाहर भी रहथिन, पलायन भी कैले हथिन, इधर उधर भी रहथिन। तो ऐसे में अब विपक्ष के सत्ता में आवे के है तो जनता तो टोल के देखते कि जिसका नीतीश कुमार के सरकार के हटा दिली और फिर विपक्ष आ करके फिर सत्ता और कुर्सी लगी, फिर जिस तरह से हुआ ही सत्ता कुर्सी लगी बैठे लगी तो फिर वही झगड़ा बोलो। तो जे पहले से जो कुछ मिल रहा हल सरकार के तरफ से सहयोग वो बंद हो गलो, तो ने जीवन में और मुसीबत। तो ये सब भी जनता देख रहले है, जनता समझ बूझ रहले है। तो जनता निश्चित तौर पर समझ बूझ करके ही कोई वोट ई बार देथिन। और उनका सब कुछ पता है, जनता जो दुख है उनका सब पते न रहता है। तो 14 नवंबर के का हो तो यह तो हम सब देखबे करबा, लेकिन एकर पहले बहुत कुछ होबे के हो। अभी प्रत्याशी के नाम पर भी खूब घमासान मचल हो। अब देखा का होबा हो, लेकिन इतना जरूर हो कि नीतीश कुमार भी कहीं न कहीं अगर रह जाहथिन या तेजस्वी यादव कह रहलथिन कि हम अबे
प्रशांत किशोर भी दावा कर रहल थिन। अब जनता के बीच में इनकर दावा के का महत्व हो, वो 14 नवंबर के पता चलतो। नमस्कार।